Assalamu alaikum everyone, welcome to my YouTube channel Study Point. If you are new to this channel, kindly subscribe this channel for the informative lectures. So starting our topic, today we will discuss about mode. आज जे लेक्चर में असीं टॉपिक डिस्कस कंदासीं मोड. तो पहिरें ॾिसूं त मोड हूंदो छा आहे, मोड जी डेफिनेशन छा आहे. Mode is that value which occurs maximum number of times in a set of data. मोड एक कहिड़ो वैल्यू हूंदो आहे जेको मैक्सिमम नंबर ऑफ टाइम्स कंहिं बि डेटा में जेको आहे उहो छा थींदो आहे, अकर कंदो आहे, माना रिपीट थींदो आहे. और मोस्ट रिपीटेड नंबर्स या वरी मोस्ट रिपीटेड जेके नंबर्स हूंदा आहिनि उहे असां छा हूंदा आहिनि, मोड चवंदा आहियूं उनखे असां. एग्जांपल नंबर 1 असां वटि गिवन आहे, सेट ऑफ डेटा गिवन आहे 1, 2, 2, 2, 3, 3, 5. हाणे हिनी में असां ॾिसी सघूं था एग्जांपल में त जेको 1 आहे असांजो हिकु दफ़ा आयो आहे, 2 जेको आहे उहो 3 दफ़ा आयो आहे, ऐं 3 जेको 3 नंबर आहे उहो असांजो 2 टाइम्स आयो आहे, 5 जेको आहे असांजो 1 टाइम आयो आहे. त हिन डेटा में मोस्ट रिपीटेड जेको नंबर आहे असांजो उहो कहिड़ो आहे, या मैक्सिमम नंबर ऑफ टाइम्स जेको असांजो नंबर आहे उहो कहिड़ो आहे, 2 आयो आहे. 3 टाइम्स जेको रिपीट थियो आहे, त असांजो मोड जेको थींदो वञे उहो कहिड़ो थींदो, 2 नंबर. हियर मोड इज इक्वल टू 2 बिकॉज़ 2 इज़ द मोस्ट रिपीटेड नंबर. ठीकु आहे. त हिन सेट ऑफ डेटा में 2 असांजो जेको आहे मोस्ट रिपीटेड नंबर आहे, 2 असांजो छा थींदो, मोड थींदो वञी करे. एग्जांपल नंबर 2 आहे असां वटि, सेट ऑफ डेटा गिवन आहे 1, 2, 3, 3, 4, 4, 5. इनमें हिकु दफ़ा हिकु आयो आहे, 2 जेको आहे उहो हिकु दफ़ा आयो आहे, 3 जेको आहे उहो 2 दफ़ा आयो आहे, 4 जेको आहे उहो बि 2 दफ़ा आयो आहे, 5 जेको आहे उहो हिकु दफ़ा आयो आहे. माना 3 असांजो 2 टाइम्स रिपीट थियो आहे ऐं 4 बि असांजो 2 टाइम्स रिपीट थियो आहे. त हिन सेट ऑफ डेटा में असांजो मोड्स घणा आहिनि, 2 नंबर आहिनि जेके कहिड़ा आहिनि, 3 ऐं 4. त असां लिखियो आहे हियर मोड्स इज इक्वल टू 3 and 4 बिकॉज़ 3 and 4 आर मोस्ट रिपीटेड नंबर्स. 3 ऐं 4 जेके आहिनि उहे छा आहिनि, मोस्ट रिपीटेड नंबर्स आहिनि हिन सेट ऑफ डेटा में. एग्जांपल नंबर 3 असां वटि आहे 1, 2, 5. हाणे हिन सेट ऑफ डेटा में असांजो को बि नंबर जेको आहे उहो रिपीट न थियो आहे, इन करे हिनमें को बि मोड न आहे. नो मोड बिकॉज़ नो नंबर इज रिपीटेड इन अबाव सेट ऑफ डेटा. इनमें को बि मोड न आहे, नो मोड बिकॉज़ नो नंबर इज रिपीटेड in this set of data. उन खां पोइ एग्जांपल नंबर 4 असां वटि आहे, ही सेट ऑफ डेटा गिवन आहे असां वटि गुड, पुअर, फेयर, फेयर एंड डल. हाणे हिन सेट ऑफ डेटा में फेयर जेको आहे वर्ड 2 दफ़ा रिपीट थियो आहे, त असांजो जेको मोड असांजो थींदो वञे उहो कहिड़ो थींदो, फेयर वर्ड, बिकॉज़ फेयर असांजो मोस्ट रिपीटेड वर्ड आहे इन सेट ऑफ डेटा में. Here mode is equal to fair because fair is most repeated word in above set of data.